बेबे सारियां ने। एक कहाणी और सुणो। एक राजा था। अर बेबे वो राजा है ना, घणा धर्मात्मा था। एक दिन भगवान के दरबार में जा खड़्या होया। अर वो जंगल में एक मंदिर बणा रहा था, उस मंदिर में बड़ी श्रद्धा के साथ भाई अपनी पूजा पाठ भक्ति भी करया करता। हाँ, तो एक दिन उड़ै जाके खड़ा हो गया ना, न्यू भगवान प्रकट हो गए। Our new बोले, मांग भाई जो मांगणा है। राजा बोल्या, मेरे तो है ना आपके दिए हुए सब क्यां के ठाठ है। राजपाट मेरे धोरै रह्या, संतान मेरे धोरै रही, मेरे धोरै तो क्यां की भी कमी कोन्या। बोला, फेर भी जो आप देणा चाहो तो मैं एक चीज मांग सकूं हूँ। बोला, ले, मैं देणे के लिए आया हूँ। बोला, मैं आपकी भक्ति से इतना खुश हो गया, अक मेरा आण नै जी कर गया, जो आप मांगोगे मैं दूंगा। हाँ, बोला, देख, देणा चाहो तो आप न्यू करो, आप है ना मेरी सारी प्रजा नै दर्शन दे जाओ। मैं न्यू सोचूं, मेरी सारी प्रजा पार उतर जा। बोला, मन्नै अपनी प्रजा की चिंता है। बोला, देख, मांग तो लिया बढ़िया बड़ी है चीज, लेकिन बोले, आप कहो हो तो मैं तैयार हूँ, अपनी सारी प्रजा नै तड़काड़ ले आइए। अर तब उसने ताक अपने राज में अर मुनादी करवा दी। न्यू बोला, तड़कै भगवान के दर्शन करणे हैं अर सारे तैयार हो लियो। अर तब बेबे, मैं सारी प्रजा नै सोच्या, फ्री में भगवान के दर्शन होण लाग रहे, के दिक्कत है? सारी प्रजा तैयार हो ली जाण खातर। अर तब बेबे बोले, ठीक है। तड़कै बेबे नहा धो के अर सारे चाल पड़े। हाँ, तो चाल पड़े ने, जब थोड़े ए चाल लिए ने, भगवान ने इसी लीला रच दी, रुपयां का ढेर ला दिया। हाँ, तो बेबे, वो तो सारे उन रुपयां में लिपट गए। हाँ। भगवान की गलती थी। वो राजा तो न्यू कहवै, भाई, भगवान के दर्शन करणे, अर वे न्यू कह रे, महाराजा डटो थोड़े ए, म्हारा इन बिना काम नी चाल रहा। जो वो लत्ते पहन रहे थे ना, वो काढ के उनमें लागे भरण। बोला, एक बार इन्नै भर कर घरां धर आवां, फेर चालांगे। भगवान नै तो पाछे संभालांगे ना, तो भगवान फेर आ जाएंगे। बेबे राजा ने बड़ी मिन्नत करी उनके साथ। बोला, रे, ये तो फेर भी मिल जाएंगे। बोला, ना, ये खत्म हो गए तो काम में नी चाल रहा। अर तब एक कहे सुणे तो घणी कह ली ना, जब राजा ने 5% चाले उड़ै तै, 95% तो उड़ै भरे गए। न्यू बोले, इन्नै भर कर घरां धर कर जब माया पड़ेगी ना, माया तो गैल। हाँ, तो बेबे, 5% चाले, राजा चाल पड़्या, थोड़ी सी आगे चाले, वे भगवान ने फेर लीला रच दी, चांदी के सिक्क्यां का ढेर ला दिया। बेबे वो उड़ै मंड गए, न्यू बोले, देख, उड़ै तो रुपये रुपये मिल रहे। चांदी बेरा कितनी महंगी हो रही है। सुणो, आड़ै बोले, उड़ै तो रुपये रुपये मिलते, ये चांदी के, भाई, हम तो आड़ै तै भर ल्यां। हाँ। बेबे वो उड़ै भरण लाग गए। फेर राजा ने कही, रे फेर मान जाओ, चालो भगवान के दर्शन करने, ये तो फेर भी मिल जाएंगे। बोले ना बे, 3% उड़ै रह गए, 2% रह गए, 2% चाल पड़े, 3% चांदी पे बैठ गए। फेर भी हम 2% चाले, फेर थोड़ी आगे चाल नै भगवान ने फेर लीला रच दी, फेर सोने के ढेर ला दिए। हाँ, तो बेबे 2% उस पर चढ़ के बैठ गए। न्यू बोले, जब सोना ही मिल गया, इतना महंगा हो रहा, और के चाहिए? हो गया, म्हारे तो ठाठ बुलाए। शोरूम क्यां के लाए थे रे? रुपये। लोह के। अच्छा। हाँ। बोला, हो गया, म्हारे तो ठाठ, और के चाहिए? बोला। हाँ, तो बेबे उड़ै मंड गए। राजा ने कही, अरे, मैं सब नै न्यू कह के आ रहा हूँ, मैं राजा न्यू कह के आ रहा हूँ, मैं अपनी सारी प्रजा नै ल्याऊंगा, थाम चालो। बोला, ना, इस तै बड्डा के भगवान है। बेबे उड़ै मंड गए। फेर राजा बोल्या अपनी राणी नै, या प्रजा तो कोना चालै, चाल आपां चालांगे। बोल्या, चाल। बेबे राणी चाली, इतने ही थोड़ी आगे चाल के हीरां का ढेर ला दिया। राणी उड़ै बैठ गई, न्यू बोली, इतने तो हीरे मन्नै देखे ना, मेरे तो इतने हार बन जाएंगे इसमें कि मैं तो लदी लदी फिरूंगी। हाँ, न्यू बोला, रे, तेरे हार तो मैं फेर भी बनवा दूंगा, चाल भगवान तै मिल लांगे। बेबे हीरां के ऊपर तो राणी उठे ना। हाँ, तो बेचारा राजा एकला ही रह गया। बे आखिर में एकला ही पहुंचा उड़ै दरबार में। भगवान कहवै, बे तू सारी प्रजा नै लेकर आण आला था, कित रह गई वा? न्यू बोला, जी, मन्नै तो सांझ मुनादी करा दी थी, फेर वा तो है ना, उस माया में इतने उलझ गए, अक वा तो उड़ै तै लिकड़े कोना। बोला, आपने बोला भेजे तो थे बोला वो सुलझाण खातर, बोला फेर ये तो उलझ गए, अर उलझे पाछे वो तो लिकड़े ना, वो तो कोई तो रुपया पर रह लिया, को चांदी पर, को सोने पर, बोला वा मेरी राणी थी, वा हीरा पर बैठ गई। हाँ। अतः फेर रुपया देख के कौन? फेर भगवान ने समझाया वो। न्यू बोला, देख, ज्यूकर भाई एक आदमी मान लिया, दुकान पे भेज दिया और उसते 100 रुपये दे दिए कि भाई 100 रुपये में तने यो यो सामान लेके आना। हाँ, लेकिन बोला उसने बीच में बांदर बांदरी का खेल आला मिल गया, वो खेल देखण लग गया। अर बेबे वो खेल उसके इतना पसंद आ गया, और 100 के 100 रुपये उसने दे आया। घर आया उल्टा, घर आले पूछण लागे, अरे वो के ल्याया सामान? बोला सामान तो आए ना रहा था। बोला फिर मैं 100 रुपये दे उल्टे। बोला वो तो मैं दे आया। बोला वो तो उस बांदर बांदरी के खेल में फंस गए। बेबे न्यू कहा भगवान हमने भेजा तो है न्यू करण खातर है कि ये खेल है, यू खेल है, फेर हम इसमें उलझ जा है। लेकिन जब म्हारा जो ऊपर का आखिरी टाइम आ ले, जब म्हारे याद आवे है, इतने याद कोना आंदा, हम तो इसमें इसे फंस जा, वो बांदर बांदरी का ला ले, माया का ला ले। हाँ, तो हम तो इसमें फंसे पड़े। हाँ। बोला, के करेगी? बोला, उड़ा नाम मिल रहा है। हाँ। बोला, नाम मिल ले तो के हो जाएगा? ये बोला, बेड़ा पार हो जाएगा। बोला, ये रोज का काम करना छोड़ दिया। बोला, नहीं, ये तो करना पड़ेगा। फिर नहीं।